बच्चा लोग राम राम। उम्मीद करतनी कि पढ़ाई लिखाई ठीक चलत हुई आ खेल कूद भी। खेल कूद जरूरी बा उतने जितना पढ़ाई लिखाई, या ऐसे मान ला कि पढ़ाई लिखाई जितना जरूरी बा उतना खेल कूद भी। एगो बात लोग महसूस कर सको, फ्रेंड सर्किल में कुछ ऐसा लोग होखी जे कोनो आदमी के कबहू कुछो बोल देत हो बिना सोचले कि हम का बोलतानी आ ओकरा बात के का असर होई। ये बात हम ऐसे कहतानी कि कोनो बात कोई बोल रहल बा आ तू सुन रहल बारा तो तहरा ओकर बात कितना सुने के चाही या अनसुना कर देवे के चाही। ये बहुत ज़रूरी बा तहरा खातिर कि तू आगे बढ़बा, कुछ करबा, कुछ करे खातिर कौन बात सुने के चाही आ कौन बात ना सुने के चाही। यही खातिर ये बतावे के खातिर आज के कहानी लेके आयल बनी। कहानी ध्यान से सुना। बहुत साल पहले के बात है। एगो जंगल में मेढक के एगो दल जात रहे। उनमें से 2 गो मेढक अचानक बेचारा गहरा गड्ढा में गिर गईलन सन। सारा मेढक पलट के देखलन, गड्ढा बहुत गहीर रहे और दोनों बेचारा फंस गईलन सन। अब सब लोग कहला कि भाई अब हमनी के आगे बढ़े दसन, तोहनी के अब गड्ढे में रह सन, कहे कि बाहर निकले कोनो रास्ता नहीं खे और चाहे जितना ताकत लगेब बाहर निकलब ना, इससे भलाई यही में बाकी यही गड्ढा में तू लोगिन अपन दुनिया मान के रह जा। लेकिन दोनों मेढक पर जो अंदर फंसल न सन, ये बात के कोनो परवाह ना रहे। दोनों अपन पूरा ताकत से गड्ढा से बाहर निकले खातिर उछलत रहल सन। कोशिश दोनों के चलत रहे। यही उछले में थक गए एगो मेढक आ ओकर जान चल गई। ऊपर से बाकी सारा मेढक चिल्लाए लगलन सन कि ते अब बचल बारे, ते कोशिश मत कर, ते आराम से वही में रह, ते करबे एगो मर गल तेहू मर जाइबे। बाकी जो मेढकवा फंसल रहे आ एगो बचल रहे, उ तय करेलक कि ए गड्ढा में घुट घुट के जिए से बढ़िया बा कि मरा, लेकिन बाहर निकले की कोशिश करा। वो छलांग मारत रहे। किस्मत साथ दिलक, एगो छलांग थोड़ा ऊंचा भइल, गड्ढा से बाहर आ गए। गड्ढा से बाहर निकल गए तो जन बाकी जमात रहे मेढक के पूछलक कि तोरा सुनात ना रलक कि हमें क्या कहते हैं सन। एगो तो मर गए आ तेहू मरे पर लगे है, किस्मत ठीक बा कि ते बाहर निकल गई। अरे वही में रह जैते। जौन मेढकवा बाहर निकलल गड्ढा से फंस के सब सुनलक आ कहलक सुना, तू लोग जौन कहत रहा हमरा सुनात ना रहा, हम बहिर हो गरनी हम, माने तहा लोग के कहला के हमरा पर कोनो असर ना रहा। काहे कि हमरा बाहर निकले कर रख, अंदर रहे के ना रख। ऐसे अंदर रहे खातिर जितना तू लोग आवाज लगात रहा, कोनो आवाज हमरा कान में ना जात रहा। बच्चा लोग, कहानी से का सीख मिलता? बहुत बढ़िया कहानी भाई। कहानी ई कहता कि कबहू दूसरा के वैसन बात मत सुना जौना से तहार मन छोट हो सके, तहार हौसला छोट हो सके। वो बात सुना जौना से तहार मन अच्छा होके, हौसला बढ़े, उत्साह मिले आ तारा आगे बढ़े में फायदा हो। जौन लोग तारा के हतोत्साहित करी, डराई, उस समझ तार मनोबल तूड़ी आ वैसन लोग कहला से कबहू तू तरक्की ना कर पैबा। ऐसे वैसन लोग के सुना जौन तारा के आगे बढ़े खातिर कुछ अच्छा बात कह रहा बा। ऐसे का सुनी आ का सुन के भी ना सुनी, इस समझल बहुत जरूरी बा। अगला बार जब हम आए तो एगो और कहानी लेकर के आए, जौना से एगो और सीख मिली।